हर बछर के तरह बेमेतरा पुलिस लाइन म ये बछर भी शस्त्र पूजा करे गइस। पुलिस लाइन म शस्त्र पूजा करे बर बेमेतरा एसपी प्रशांत सिंह ठाकुर सपरिवार संग पहुंचिन अउ विधि विधान ले शस्त्र मन के पूजा करिन। पूजा के दौरान जिला के पुलिस विभाग के आला अधिकारी तको मौजूद रहिन। बेमेतरा जिला वाला मन ला बधाई अउ शुभकामना दिस अउ संबोधित करत हुए तिहार ला शांतिपूर्ण तरीका ले मनाए के आग्रह करिन। आज विजयदशमी का त्यौहार है, सभी को मेरी तरफ से बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। जिस तरह से अधर्म पे धर्म की जीत और असत्य पे सत्य की जीत का त्यौहार मनाया जाता है और सभी को हर्षोल्लास से इसे हमें सबको मिल चल के मनाना चाहिए और आपसी भाईचारा रूप में। मैं आप सबसे अनुरोध करता हूँ कि इस त्यौहार को हंसी खुशी मनाएं और बहुत अच्छे से मनाएं, त्यौहार के रूप में मनाएं। बहुत बहुत शुभकामनाएं, बहुत बहुत बधाई। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फिर लहुटबो। तब तक आप मन देखत रहो आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।